सजण तो आ लिखियो मूं ॾे त तोखे मूं ॾिठो हूंदो। सजण तो आ लिखियो मूं ॾे त तोखे मूं ॾिठो हूंदो। मञा थो तो ॾिठो हूंदो पर न गिफ़लत में ॾिठो हूंदई। न धरतीअ सां गदारीअ में, न कूड़नि जे कचहरीअ में, न गैरनि जे चओ यारीअ में, मगर जे किथे ॾिठो हूंदई मञा थो हिते ॾिठो हूंदई। मगर जे किथे ॾिठो हूंदई मञा थो हिते ॾिठो हूंदई। हूंदसि सरतियुनि जे जोड़े में या मलाहुनि जे कंहिं होड़े में या किंजर ऐं मनोड़े में। अखियूं बखिजी वयूं हूंदियूं, कयूं मूं के कीयूं हूंदियूं। मुंहिंजे महबूब जोबन खे हुस्न कंहिंजे कुठो हूंदो। मञा थो तो ॾिठो हूंदो। मञा थो तो ॾिठो हूंदो कंहिंजे हंज जे हिंदोरे में या माॻई ॼाम शोरे में। मिठी चांडाण खे चुमंदे पछाड़ी राति जो घुमंदे मिलियो को राह में हूंदो। अॻे सो साह में हूंदो सुंदरता राति इन्हीअ में। वंडींदे प्यार हिक ॿिए सां, कंदे वहिंवार हिक ॿिए सां। फजर जो बाख खां अॻई संभारे यादि ए माज़ीअ खे मिली विछड़ी वञण वारी अजाई ॻाल्हि तां दिलि जे कॾहिं हुन खां रुठो हूंदसि या मूंखां हू रुठो हूंदो। मञा थो तो ॾिठो हूंदो, मञा थो तो ॾिठो हूंदो।